ਮਸਜਿਦ ਨੂੰ, ਤੂੰ ਕਿਉਂ ਢਾਵੀਂ ਮਸਜਿਦ ਨੂੰ, ਮੈਂ ਕਿਉਂ ਤੋੜਾਂ ਮੰਦਿਰ ਨੂੰ? ਆਜ ਦੁਹੇ ਵੀ ਕੇ ਪੜੀਏ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਅੰਦਰ ਨੂੰ। ਤੂੰ ਕਿਉਂ ਡਾਵੀਂ ਮਸਜਿਦ ਨੂੰ, ਮੈਂ ਕਿਉਂ ਤੋੜਾਂ ਮੰਦਿਰ ਨੂੰ? ਆਜ ਨੂੰ ਵੀ ਕੇ ਪੜੀਏ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਅੰਦਰ ਨੂੰ। ਆਜ ਵੀ ਸਦੀਆਂ ਵਾਂਗੂ ਕੁਛ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਮਸਜਿਦ ਔਰ ਮੰਦਿਰ ਦਾ, ਲਹੂ ਤੋਂ ਤੇਰਾ ਮੇਰਾ ਲੱਗਦਾ ਤੇਰੇ ਮੇਰੇ ਖੰਜਰ ਨੂੰ। ਰੱਬ ਕਰੇ, ਰੱਬ ਕਰੇ ਤੂੰ ਮੰਦਿਰ ਵਾਂਗੂ ਵੇਖੀ ਮੇਰੀ ਮਸਜਿਦ ਨੂੰ, ਹੋ ਰਾਮ ਕਰੇ ਮੈਂ ਮਸਜਿਦ ਵਾਂਗੂ ਵੇਖਾਂ ਤੇਰੇ ਮੰਦਿਰ ਨੂੰ। किसी को कुरान में रहमान न मिला, किसी को कुरान में रहमान न मिला, किसी को गीता में भगवान न मिला। किसी को कुरान में रहमान न मिला, किसी को गीता में भगवान न मिला। उस इंसान को क्या खुदा मिलेगा, ओ जिस इंसान को इंसान में इंसान न मिला। जात पात के जिद में था हजारे हैरान, ओ के सिर कटा के सूली चढ़ा था खत्म खानदान। आहिन सब इंसान पर मजहबन मुझाए छॾिया। फर्क न रख तू ज़ात जो, ओ फर्क न रख तू ज़ात जो, फर्क न रख तू ज़ात जो। आहिन कुल इंसान, हिंदू मुस्लिम हिकिड़ो कोन्हे गैर गुमान। हिंदू मुस्लिम हिकिड़ो कोन्हे गैर गुमान। ओ इमाम दीन एहसान आगे कया इंसान ते। हो नकी गंगा में गैर लहे, नकी गंगा में गैर लहे, नकी मके मदायो माफ, सीनो जन जो साफ, पाप तनी खाऊं परे थिया। एक पासे मेरे रहल वहाबी, एक पासे देवबंदी, एक पासे मेरे रहल वहाबी, एक पासे देवबंदी। आगे पीछे शिया सुन्नी ॾाढी फिरका बंदी। विच विचाले साडा कोठा अते किस्मत साडी मंदी आ। ओ एक महला ते 8 मसीतां, बुलिया मैं कंहिंजी करां पाबंदी। जित वञी ज़ाहिद अड़ियो आज़ाद उत आहियूं असीं, जेकी पढ़े हू पाण थो उस्ताद उत आहियूं असीं। ज़ाहिदपुरे जे पार ॾे ते पार जा असीं पातणी, हू मुंहुं मथो मोटियो पिटे ख़ुशि शाद उत आहियूं असीं। हू दाद थो जंहिंखां घुरे उत दाद करदाइम असीं, बेसमझ ॼाणे की न की इमदाद उत आहियूं असीं। जे पढ़े ऐं तो पढ़ाए त बि अञा मंज़िल परे, पेच पाए तां पसे ऐन स्वाद उत आहियूं असीं। मुंहुं पाए महबूब में तूं हक़ इहो एजाज़ चओ, हो जिथ लोक बर्बादी ॾिठी यार आबाद उत आहियूं असीं। मिलता नहीं खुदा इंसान के बगैर, हासिल न होगी मार्फत इरफान के बगैर। ओ इस इश्क की नमाज के दीगर उसूल हैं, आशिक नमाज पढ़ते हैं आजान के बगैर। अर्ज़ो समा के बीच में महवर जरूर है, अरे चलती नहीं हुकूमत सुल्तान के बगैर। ये बात अहले इश्क के मकतब से पूछिए, एक और भी कुरान है इस कुरान के बगैर। ये बात तेरी समझ में वाइज़ न आएगी। ओ कामिल ईमान होता है ईमान के बगैर। अरे जुनून इश्क से, जुनून इश्क से खुदा भी न बच सका इकबाल, जुनून इश्क से खुदा भी न बच सका इकबाल। हो तारीफ हुस्न यार में सारा कुरान लिख दिया। दिल पे हैरत ने अजब रंग जमा रखा है, ओ एक उलझी हुई तस्वीर बना रखा है। कुछ समझ में नहीं आता कि चक्कर क्या है, खेल क्या तुमने अजल से रचा रखा है। रूह को जिस्म के पिंजरे का बना कर कह दिया, उस पे फिर मौत का पहरा भी बिठा रखा है। देख के तदबीर के पंछी को उड़ाने तूने दामे तकदीर भी हर सिमत बिछा रखा है। करके कोने में बरसों की आराइशें तुमने खत्म करने का भी मंसूबा बना रखा है। लामकानी का बहरहाल है दावा भी तुम्हें, बनन अकरब का भी पैगाम सुना रखा है। ये बुराई वो भलाई, ये जहन्नम वो बिश्त, इस उलट फेर में फरमाओ तो क्या रखा है। जुर्म आदम ने किया, सजा बेटों को, अदल इंसाफ का मयार भी क्या रखा है। देख के दुनिया में इंसान को खिलाफत अपनी एक तमाशा सा जमाने में बना रखा है। अपनी पहचान की खातिर है बनाया सबको, ओ सबकी नजरों से मगर खुद को छुपा रखा है। आखिर दी क़यामत तैयारो मैं आशिक बन कर खड़सा, ओ ॿिया वटा सब छोड़ कर मैं पुलसरात ते चलसा। हर को वेसी विच बिस्ता दे मैं दोज़ख दे विच वड़सा, हर को वेसी विच बिस्ता दे मैं दोज़ख दे विच वड़सा। ओ दोज़ख साकू क्या करे से अली अनवर, उठा मैं इश्क दा कलमा पढ़सा। अरे वाइज़ ये समझता है कि हरम में कुछ है, वाइज़ ये समझता है कि हरम में कुछ है, हिंदू ये समझता है कि सनम में कुछ है। वाइज़ ये समझता है कि हरम में कुछ है, हिंदू ये समझता है कि सनम में कुछ है। दोनों को है खुशफहमी, दोनों ही है गुम। अरे हम तो कहते हैं कि हम में कुछ है। इतने नक्श बनाते हो मिटा देते हो, जाने किस जुर्म तमन्ना की सजा देते हो। कभी कंकर को बना देते हो हीरे की कनी, कभी हीरों को भी मिट्टी में मिला देते हो। जिंदगी कितने ही मुर्दों को अता की जिसने, वो मसीहा भी सलीपों पे सजा देते हो। ख्वाहिशें दी जो कर बैठे सरे तूर कोई, तूर ही बर की तजल्ली से जला देते हो। नारे नमरूद में खुद डलवाते हो अपना खलील, फिर उसी नार को गुलजार बना देते हो। चाहे किनान में फेंको कभी माहे किनान, नूर याकूब की आंखों का बुझा देते हो। देख के यूसुफ को मिस्र की बाजारों में आखिरकार शाहे मिस्र बना देते हो। जज्बा मस्ती की मंजिल पे पहुंचता है कोई, बैठ कर दिल में अनल हक की सदा देते हो। खुद ही लगवाते कुफर के फतवे उस पर, खुद ही मंसूर को सूली पे चढ़ा देते हो। अपनी हस्ती एक रोज दबा बैठता है कोई, अपने दर्शन की लगन जिसको लगा देते हो। कोई राझा जो निकले खोज में तेरी, तुम उसे जंग के बेले में रुला देते हो। जुस्तजू जो लेके चले कैस तुम्हारी, उसे मजनू किसी लैला का बना देते हो। जो सस्सी की अगर मन में तुम्हारी जागे, उसे तपते हुए थल में जला देते हो। सोनी गर तुमको मैवाल तस्वुर कर ले, उसे बिखरी हुई लहरों में बहा देते हो। खुद जो चाहो तो सरे अर्श बुला कर महबूब, ओ एक ही रात में महराज करा देते हो। हो असां इमाम मंसूरी, असां इमाम मंसूरी, असीं जाणो खुदा जाणे। लगी तो क्या छोलोरी, असीं जाणो खुदा जाणे। असां जा दम खुदा हाणा, असां जा कम खुदा हाणा। असां जी पिरदा पूरी, असीं जाणो खुदा जाणे। असां हरदम हकी हक सां पूरा पुख्ता पका पक सां। हता सरहा मथे सूरी, असीं जाणो खुदा जाणे। तुझे सवालन जवाबन खां गुनाहन ऐं सवाबन खां, मथां मर्द मकबूरी, असीं जाणो खुदा जाणे। कल्बी ही कौल माझिया जा, बुद्धि ही बोल माझिया जा, हो करी छो पूछड़ी तूरी, असीं जाणो खुदा जाणे। ओ को रहमान जे पासे, को भगवान जे पासे, को रहमान जे पासे, को भगवान जे पासे, को रहमान जे पासे, को भगवान जे पासे। जो सजदो उन्हें गया, मुझो सजदो उन्हें गया, मुझो सजदो उन्हें गया। जो इंसान जे पासे, को रहमान जे पासे, को भगवान। سان، لڪي ڪلمان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي۔ منهنجو سجدو انهيء کي آ، منهنجو سجدو انهيء کي آ، منهنجو سجدو انهيء کي آ، جيڪو انسان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي۔ اوهان جون عادتون ڏسندي اسان جو روح روئي ٿو، اوهان جون عادتون ڏسندي اسان جو روح روئي ٿو، اوهان جون عادتون ڏسندي اسان جو روح روئي ٿو، اوهان جون عادتون ڏسندي اسان جو روح روئي ٿو۔ اهو تنهنجو جي مذهب آ، اهو تنهنجو جي مذهب آ، اهو تنهنجو جي مذهب، مان شيطان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي۔ منهنجو سجدو انهيء کي آ، انهيء کي آ، منهنجو سجدو انهيء کي آ، جيڪو انسان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي۔ اسان جي دين ۽ ايمان جو دستور پنهنجو آ، اسان جي دين ۽ ايمان جو دستور پنهنجو آ، اسان جي دين ۽ ايمان جو دستور پنهنجو آ، اسان جي دين ۽ ايمان جو دستور پنهنجو آ۔ هوندو هي ڪڏهن حافظ نه هوندو هي ڪڏهن حافظ نه هوندو، هي ڪڏهن حافظ بري پيمان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي، ڪو رحمان جي پاسي، ڪو ڀڳوان جي پاسي۔